ये हरे कांदुल के गौठान, नरवा गौरा गरवा बाड़ी वाला, ये सब चीज है। और ये पार भी खाली जगह है, यहाँ कांदुल में बहुत सारा जगह है। हो गया, अभी जात हूँ मीटिंग में। और का बोलते हैं, पंचायत वही हमारा ऑपरेटर की मीटिंग है। तो रेची कर है मनीष भाई, तो मनीष भाई पकड़ूँ और फिर निकलूँ। ये हरे रेची रोड। संगवारी हो, ट्रैफिक आने वाला है, अभी पहुंचने वाला है रोड पे। और मनीष भाई के मनीष भाई है। एकर कारण ना घूम के आवत हे। चल, रास्ता दिखाबे। चल। संगवारी हो, मनीष के चक्कर में कहाँ कहाँ घूमत हो। यहाँ दे जंगल झाड़ी, पहाड़ पर्वत टाइप के दिखत हे एती ले। इहाँ कहाँ जाबो? वो बने दूर पड़ गया यार हमला तो। वाह, दूर से तो मैं घूम गया, मैं तो गुंडरदेही ले मोरा पहुँच जा रहे थे वहाँ तक पहले। हाँ गा, रंग कठेरा, रंग कठेरा लिमोरा। ये देखा, फट ले अपन पहुँच जाते हैं। सब पहुँच गए। और साहब, फिर ब्लॉग बना। ये देखो, फिर ब्लॉग फिर चालू हो गया कर। हाँ। अरे, एक रूम सहयोग प्रदान कर दो। नमक ला दूँ, नमक ला मैं दूँ, नमक ला। हाँ, हाँ, नमक ला मोटा रही। अरे, करसा कलौरी हाँ, भेजवा दे। वहू ल दे दूँ, चल ठीक है, करसा कलौरी ला। हाँ, वो दे दे, चल, अउ का? चल, अउ का? अरे, एकर लिए है नहीं, कोई भी जात चल जाही। हाँ, हाँ, कोई भी कोई भी जात चल जाही। कोई भी जात चल जाही। हाँ, एकर लिए हमला लड़की देखना है। अगर कोनो देखे हो, काकरो पहचान में होही, ते बताहू। हाँ, कुछ भी हो। हैं? हाँ, ये हरे, अब कदे गाँव बताओ। मरी टोला के। हाँ, हाँ, दे। ये आगे वाला गाँव हरे, डोंडी लोहारा। ईरागुड़ा। डोंडी लोहारा ब्लॉक। वाह। ये आगे, आगे दे। लोमास खल्लारी वाला है भैया। भारी स्मार्ट दिखत है, लड़की देखे चल का ड्रेस का। लड़की देखे जाऊँ भैया सन, भैया से मैं जाऊँ। सियान होके लेगबो तो। अच्छा, मतलब ते सियान होके लेगबे कि वो सियान हरे कहिके लेगबे? सियान रही। अच्छा। लड़का होगा। अच्छा, अच्छा, हाँ। तबे तो कहा था। हाँ। अउ सब बढ़िया चलत नहीं? बायोडाटा बता दे तू। हाँ, बता दे रे, चल। सनत कुमार कुंभकार। वाह, वो तो ते हरस कि मैं हर? मैं हर। हाँ, तो तोर ला बता ना बे। हाँ, चल, मैं कट रहा हूँ, हाँ, चल। लोमस कुमार यादव, खल्लारी ऑपरेटर। भौजी गारी नहीं दे। हाँ, चालू नहीं कर रहे हो। अब बता, हमन का गोठियाना चाहत रहेन, तेले जान रहिस। मतलब, हमर से कतना एक्सपर्ट आदमी है, आदमी है, युवराज है, इतना एक्सपर्ट आदमी है कि फट ले जान रहिस, है नहीं? अब ये मन बाद में समझिस हे। हमन दिल लगा है ना। लेकिन बढ़िया रहिस लोमस, तोर लइक अच्छा रहिस हो है। तोर लइक अच्छा रहिस, एक नंबर रहिस हे। जैसे मिलते ना, फट ले बताया कर बोल। आजकल देखे नहीं, 100 रुपया के निरमा लेबे तो साबुन ला फ्री डाल दे रथे ओमे। हाँ। है नहीं? एक में एक फ्री वाले हरे। चार ठन साबुन लेबे तो एक ठन शैम्पू फ्री देथे। हाँ, हाँ। तो इसने मस्त मिल जाए रथे तमला। हमें शादी ना निरमा वाली संग करहूँ। पहले इस्तेमाल करबो, फिर भी अबे तो जो लड़की दिखथे नहीं, वो डोकरी हो गए रे, वो निरमा झिल्ली में। साजा, साजा में नया रखिस का? साले मोती हरामी है। फोटो खिंचाए बर नहीं आने के। फोटो खिंचाए बर नहीं आने के। का चांदोर? ये हरे का चंद्रभान। खर्रा। ओम प्रकाश। ठीक में ड्यूटी है बेचारा के। दर्रा हो गया खर्रा। ड्यूटी लगे। नहीं, वो मतलब डबल डाटा है। मचौद। तवेरा। पानी वानी कुछ नहीं लाओं। खाना ना बनाए बर आथे जी? सब आथे मोला। सब आथे। हाँ। अच्छा, कहाँ तक पढ़े जी? पढ़ाई ल मत पूछ ना, शरम लगथे। ए, चल। बात अरविंद ला देख ना, अरविंद ला। हाँ, वो ये मना। अच्छा। ये देख ना। ये मन हरे बड़ काम तियारथे मोला, ये दे। वाड़ हाल ले हूँ मैं, हाँ। अरे आहे तेला इंचेच बताहू भाई, घर जाके बताबो कि मत कहू। हमला लड़की पसंद है, लड़का पसंद है भाई। हाँ, हाँ। बताइए ना। ले साहब। ए सगा, मोला भुला दस गा। हाव गा। नींबू ज्यादा हो गया? हो गए है अब लास्ट। अउ ये अभी झरात हे सब, हमन ले दे। अबे यार। लइका मन काम करथे, मोला बहुत अच्छा लगथे देख के, जाने। ये सब काम करत हे तो बहुत अच्छा लगत हे। अंदर में चला। शोभायमान करेंगे आदरणीय श्री विष्णु नेताम जी शिक्षक, आप भी इस मंच पर आएंगे और साथ ही ठाकुर राम साहू जी, आप भी इस मंच पर आकर मंच की गरिमामयी प्रस्तुति प्रदान करेंगे। बड़ी मंच पर हमें अपनी गरिमामयी उपस्थिति प्रदान किए हैं, तो हम उनको तहे दिल से समस्त ग्रामवासी और गौरव चौक कला मंच सांकरी की तरफ से धन्यवाद प्रेषित करते हैं। साथ ही हम प्रेषित करना चाहेंगे हमारे गांव के प्रमुख आदरणीय सरिता संजीव निषाद जी, आप भी। गरम पानी पिलाओ भाई, ठंडा पानी। और साढ़ू ही का रे? हमारे बीच समय समय हमारे गांव की अब यह मुख्य सरपंच का आगमन होता हुआ जी। की जय। हमारे अतिथियों द्वारा दीप प्रज्वलित कर इस कार्यक्रम का उद्घाटन होता हुआ। हम आप सभी महानुभावों का तहे दिल से धन्यवाद करते हैं और हाँ। लक्ष्मी पूजा टीम बना रहे हैं। हाँ, ये देखिए। हाँ, अच्छा लगा था। लाइटिंग में अच्छा। अच्छा, हाँ जी, हाँ, यही हरे, महूँ देखे रहे हूँ, तइसे लगथे स्टेटस में। गड़बड़ हो, मस्त जलथे हो। कदे हाँ? ये में लाइट जलथे पूरा। अच्छा, हाँ। गड़बड़ हो गया। मैं देखे रहे हूँ ना, ये में स्टेटस में। अच्छा लगा। संगवारी हो, ये हर एकर पूजा घर के, नहीं, नहीं चलत हे अभी। एला बना हे थर्माकोल कटिंग करके, बहुत अच्छा लगत हे मॉडल हा। ना, हाँ, नहीं चलत हे जी, बंद हो गया। संगवारी हो, अभी आबो मैं ह सांकरी में। अउ आज हरे देवउठनी तुलसी विवाह, अउ भाभी बना हे रंगोली। और तुलसी चौरा, एक केरा पेड़, अउ ये साड़ी के पल्लू, वही वाला। केरा के पेड़ मन किसे चारे चार ठन दिखथे जी। बहुत अच्छा, जबरदस्त।